जाए के बाद। अरे दुनिया हो 4 दिन के मेला जन झमेला कर। दुनिया हो 4 दिन के मेला जन झमेला कर। दुनिया हो 4 दिन के मेला जन झमेला कर। दुनिया हो 4 दिन के मेला जन झमेला कर। ए हो जन झमेला कर। ए हो जन झमेला कर। हो जन झमेला कर। ए हो जन झमेला कर। ए हो जन दुनिया हो 4 दिन के मेला जन झमेला कर। दुनिया हो 4 दिन के मेला जन झमेला कर। दुनिया हो 4 दिन के मेला जन झमेला कर। दुनिया हो 4 दिन के मेला प्रभु के भजन न कैला घर के न घाट के भैला। प्रभु के भजन न कैला प्रभु के भजन न कैला घर के न घाट के भैला। प्रभु के भजन न कैला। ए काका आवाजाई के लागल मेला। आवाजाई के लागल मेला जन झमेला कर। दुनिया हो 4 दिन के मेला जन झमेला कर। कि बड़े भाग मानुष तन पावा। बड़ा भाग से ही मानव शरीर मिलल बा। और भाग्यशाली मानव शरीर के अगर जो सही गवा दी जा जी तो समझ ली कि जीवन बेकार न बा। कभी कहता मानुष के तनवा पहिला माया में मोती गवैला। मानुष के के तनवा पहिला माया में मोती गवैला। अंत में होखे लागी खेला। अंत में होखे लागी खेला जन झमेला कर। और हाई देखी हमरा गोपाल चाचा जेकर नामे गोपाल। वाह वाह। ए चाचा जी की ओर से हजारों हजार रुपया आ गई। ए भजन पर हनुमान जी से प्रार्थना करब हनुमान जी चाचा जी के परिवार रूपी फुलवारी के अखंड बनाई खजाना के चौगुना करी। परम आदरणीय बाबू रामजी सिंह जी की ओर से भी इस सुंदरकांड पाठ में 51 रुपया आ गई। हनुमान जी से प्रार्थना हनुमान जी राम जी बाबू के परिवार रूपी फुलवारी के अखंड बनाई भंडार भरपूर रखी। मानुष के तनवा पहिला माया में मोती गवैला। मानुष के तनवा पहिला माया में मोती गवैला।
अंत में होखे लागी खेला, अंत में होखे लागी खेला, जन झमेला करो। दुनिया 4 दिन के मेला, जन झमेला करो। वहीं से चेत करो, अखिया तू खोला हो। वहीं से चेत करो, अखिया तू खोला हो। हाँ छोड़ लाए दारी तनी, राम नाम बोला हो। छोड़ लाए, हाँ छोड़ लाए चंचल भाई। पवन जी के भजन अलबेला, अरे पवन जी के भजन अलबेला, जन झमेला करो। हाँ दुनिया 4 दिन के मेला,